जय भोजपुरिया समाज। अभी आप सबके बीच बहुत ही बवाल खबर यानी बवाल रिपोर्ट लेके आए जो कि पवन सिंह के चैता गाना आप सबके भी खबर के माध्यम से कल हम बता दे रहे कि पवन सिंह के चैता धमाका आवे वाला बा। जी हाँ भैया, तो आप सबके हम वीडियो में बता बनी कि कौ गो चैता धमाका आवे बा, लेकिन इतना हम आप सबके बता रहे बनी कि वीडियो के लास्ट तक बन रही खबर आप सब सुन के एकदम खुश हो जाए। जी हाँ भैया, पवन सिंह के फैंस जे भी श्रोता बा जे उनके गाना सुनेला इंतजार कर रहा बा वो लोग खातिर बहुत ही खुशी के खबर बा भैया। जी हाँ भैया, जौन कि हमें वीडियो में बतावल बनी बहुत ही खास जानकारी लेके आइल बनी कि आखिर कौ गो चैता गाना आल बा। ऐसे तो फिलहाल पहले पता रहला एगो, लेकिन साफ तौर पे बता दी एक बार के जौन चैता गाना आवत न भैया पूरा तरह से धमाल मचा दी। काहे कि भैया बहुत ही बवाल गाना बा, जब आई तो बतौर आप सब समझ जाएम और सुन लेम और देख भी लेम। और आप सबके बता दी जितना भी चैता गाना आवेला बा उस सारा के वीडियो आवेला बा। जी हाँ भैया, वीडियो जाना के शूटिंग भी कंप्लीट हो गई बा। फुल डिटेल तो ये वीडियो में ना बताएं, आगे और भी डिटेल में वीडियो हम बना के आप सबके बतावे के कोशिश करें। पूरा तरह से पता अभी कर रहल बनी, जितना पता चल बा उतना अभी हम आप सबके बता रहल बनी। काहे कि आप सबके पता बा पवन सिंह के एक चैता गाना के शूटिंग पहले के हो चुका रहल। जी हाँ, जन की रिपोर्ट के माध्यम से कल बतैले रही, लेकिन आप सबके बता दी पवन सिंह के एह बार 2 गो चैता गाना आ रहल बा। जी हाँ भैया, 2 गो चैता गाना आ रहल बा। आप सबके खबर सुन के खुशी मिलल कि ना, आप सब खुश बनी कि ना? जरूर खुशी आप सबके मिले लोग अगर आप सब पवन सिंह के गाना के पसंद करत होके तब। तो जी हाँ भैया, आप सबको बता दी ए बार 2 गो धमाका चैता आ रहल बा, एकदम चैता वीडियो सॉन्ग पवन सिंह के भोजपुरी चैता वीडियो सॉन्ग आई आप सबके बीच, जौन की बहुत जल्द। यहाँ तक आप सबको बता दी कि कब तक आई। जी हाँ भैया, ऑफिशियली कोनो अनाउंसमेंट नहीं होल कि कब तक आई, लेकिन जब तक भैया पोस्टर और ऑफिशियली अनाउंसमेंट ना हुई तब तक हम डेट उठ के कोनो प्रकार के खुलासा नहीं कर सकते कि भैया बहुत बार ऐसा होला कि डेट चेंज हो जाला। जी हाँ भैया, जले ऑफिशियली अनाउंसमेंट ना हुई तब तक सही में रिलीज डेट आप सबके ना मिल पाई। हमार मानल बा आप सब भी देखत हो के जब भी बहुत बार ऐसा भइल बा। जी हाँ भैया, अभी फिलहाल डेट के हिसाब से थोड़ा बहुत ही जानकारी मिलल बा कि इस सप्ताह में गाना चैता आप सबके सुने के मिल सकता, मिली ना मिल सकता। जी हाँ भैया, तो आप सब तैयार रही, बहुत जल्द धमाकाई। लेकिन एक बार पवन सिंह के 2 गो चैता गाना आप सबके वीडियो सॉन्ग देखे के मिली और बहुत ही बवाल। जी हाँ भैया, जब गाना आई तो बतौर आप सब बुझा जाई गाना बहुत जबरदस्त बाटे, एकदम मतलब एकदम बवाल गाना बा एक तरह से कहीं तक। और इतने जानी कि भैया बहुत साल बाद पवन सिंह चैता गाना लेके आ रहे हैं। आप सब पीछे कई साल से देखत रहे कि चैता गाना पवन सिंह लेके ना आवत रहे, लेकिन एक बार आ रहे तो एगो तो अलग ही खुशखबरी बा और 2 गो गाना होता। जी हाँ भैया, तो आप सब तैयार रही, बहुत जल्द आप सबके बीच चैता धमाकाई। तो आप सबके भैया रिपोर्ट कैसा लगा कमेंट बॉक्स में जरूर बताएं भैया। चलते चलते वीडियो को लाइक करें, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करें।